कि जब भी मतदाता सूची का रिवीजन होता है तो उसकी प्रक्रिया वही होती है जो मैंने आपको अभी शुरू में बताई अर्थात सबसे पहले बूथ लेवल ऑफिसर्स और बी राजनीतिक दलों के बी मिलकर एक ड्राफ्ट तैयार करते हैं और उसके बाद सभी ये को। है। ती, ती है। या तो किसी का नाम छूट गया हो तो फॉर्म सिक्स होता है या किसी का नाम गलत जुड़ गया हो या किसी और को जुड़वाना हो तो फॉर्म सेवन होता है और या

वो उस पर एक निर्णय लेता है और निर्णय करने के बाद एक अंतिम सूची का प्रकाशन करता है ये प्रक्रिया में आप सारे आपके माध्यम से सभी मतदाताओं को बताना चाहता हूँ जिससे उन्हें भी सनद रहे कि पूरी प्रक्रिया होती क्या है तो एक बार जब एसडीएम की तरफ से अंतिम सूची प्रकाशित कर दी जाती है और याद रहे जाती है और आजकल चूंकि तकनीकी का जमाना है तो वेबसाइट पर भी इलेक्शन कमीशन के अवेलेबल होती है इसके बाद भी अगर कोई भी त्रुटि रह जाए तो उस जिले के डीएम के पास एक अपील होती है और अगर डीएम से भी उस त्रुटि का समाधान न निकले तो उसके ऊपर उस प्रदेश के चीफ इलेक्टोरल ऑफिसर के पास एक अपील होती है समर्पित तुम्हारे कोई मिले பல்வேறு கட்டங்களில் தங்களுடைய கோரிக்கைகளை முறையீடு செய்வதற்கு வாய்ப்பு இருக்கிறது உதாரணமாக மாவட்ட தேர்தல் அதிகாரியிடம் முறையிடலாம் அங்கேயும் தங்களுடைய குறைகள் தீர்க்கப்படவில்லை என்றால் மாநில தேர்தல் அதிகாரி இருக்கிறார் அவரிடம் மேல்முறையீடு செய்யலாம் இப்படி பல்வேறு கட்டங்களில் வழிமுறைகள் உள்ளது हर प्रत्याशी को यह अधिकार होता है कि वो पोलिंग एजेंट्स को नामित करे और वही सूची पोलिंग एजेंट्स के पास भी होती है उदाहरण तो के तौर पर जब हमारा कोई मतदाता जब मतदान करने जाता है तो पोलिंग एजेंट्स देखते हैं और अगर कोई गलत व्यक्ति जा रहा है या कोई दो बार जा रहा है तो उसके ऊपर ऑब्जेक्शन भी कर सकते हैं मतदान प्रक्रिया समाप्त होने के बाद மற்றவர்கள் குற்றம் சாட்டுவது போல ஒரே நபர் இரண்டு முறையோ அல்லது பல முறையோ வாக்களிக்கு செலுத்தார்கள் என்றால் அங்கு பல அரசியல் கட்சிகளின் முகவர்கள் இருக்கிறார்கள் வாக்குச்சாவடியில் தேர்தல் அலுவலர்கள் இருக்கார்கள் அவர்கள் நிச்சயமாக चीफ इलेक्टोरल ऑफिसर हर जिले का डिस्ट्रिक्ट कलेक्टर जिसको डिस्ट्रिक्ट एलेक्ट, इलेक्टोरल ऑफिसर भी कहा जाता है हर असेंबली कॉन्स्टिट्यूएंसी का इलेक्टोरल रजिस्ट्रेशन ऑफिसर जो कि एसडीएम भी होता है बूथ लेवल ऑफिसर्स ये सब இந்த வருட ஆண்டுகளாகவே எல்லா அரசியல் கட்சிகளும் चुनाव आयोग के पास डेप्यूटेशन पर एक चुनावी याचिका दायर कर सकते हैं और चुनाव को चैलेंज कर सकते हैं जब यह प्रक्रिया पैंतालीस दिन समाप्त हो जाते हैं उसके बाद इस तरह के निराधार और आरोप लगाना चाहे वो केरल हो चाहे वो कर्नाटक हो चाहे वो बिहार हो जब 45 दिन चुनाव के बाद पूर्ण हो चुके हैं और किसी भी दल को किसी भी कैंडिडेट को कोई भी गलती नजर नहीं आई तो आज इतने दिनों के बाद इस तरह के निराधार आरोप लगाना उनका उद्देश्य क्या है அப்படி இந்த தேர்தலில் ஏதேனும் யாருக்காவது பிரச்சனை இருந்தாலோ அல்லது குறைபாடுகள் இருந்தாலோ அது கர்நாடகமா இருந்தாலும் சரி கேரளாவாக இருந்தாலும் சரி தேர்தல் முடிந்த முப்பத்தி ஐந்து நாட்களுக்குள்ளாக எந்த ஒரு அரசியல் கட்சியாக இருந்தாலும் அல்லது வேட்பாளராக இருந்தாலும் அவர்கள் நீதிமன்றத்திலோ அல்லது தேர்தல் ஆணையத்திலோ முறையிடலாம் அப்படி இருக்கும்போது இத்தனை மாதங்கள் இத்தனை நீண்ட காலம் கழித்து எந்த விதமான ஆதாரமும் இது இல்லாமல் இது போன்ற குற்றச்சாட்டுகளை சுமத்துவது என்பது இதனுடைய உள்நோக்கம் என்ன रिवीजन होता रहा और जो एनुअल रिवीजन होता है उसमें साधारण तौर से एबसेंटी शिफ्टेड और एक जिसे कहते हैं कि एक रैंडम तरीके से उसका रिवीजन कर लिया जाता है जब पिछले 20 सालों से इंटेंसिव रिवीजन नहीं हुआ हालांकि पहले होते थे अभी तक भारत में து ஒன்று முதன்முறைய முறை நடந்திருக்கிறது ஆனால் சில காலங்களாக இது நடத்தப்படவில்லை மத்திய சூச்சி நே और ये इंटेंसिव रिवीजन इसलिए भी आवश्यक हो गया। एक तो सभी राजनीतिक दलों की कई लोग जो गांव में रहते थे जहां पर उनका वोट था वो शहर में आ गए उनका वोट गांव में रह गया और जब वो शहर में आए तो कटवाने वोट कटवाने की प्रक्रिया की भी अपनी कानूनी जटिलताएं है तो उनका वोट गांव में भी रह गया शहर में भी हो गया और आजकल आपको पता है जैसे जैसे भारत का विकास होता जा रहा है वैसे वैसे लोग शहर छोड़ के भी दूसरे शहरों में भी जाते हैं मुझे आशा है कि जितने हमारे मीडिया बंधु हैं वो भी शायद किसी न किसी दूसरे शहर को छोड़ के यहां पर आए होंगे तो जब वो यहां रहने लग जाते हैं तो उनका वोट यहां भी बन जाता है तो इस तरह से करते करते एक व्यक्ति के जाने या अनजाने में ग्राम इंड तक वह प्रच्छा उनका पहला वोट था श्रीपर्ण चक्रवर्ती के नाम से दूसरा वोट जब वो दूसरी बार उन्होंने भरा तो उन्होंने भर दिया एस चक्रवर्ती पिताजी का नाम मुझे पता नहीं है माफ करें लेकिन ए बी चक्रवर्ती भरा अगली जगह जब उन्होंने भरा तो उन्होंने कहा कि नहीं अखिल बी चक्रवर्ती तो यह असंभव हो जाता है जानना कि दो व्यक्ति एक है कि नहीं तो एक ही तरीका है कि उसके लिए इनग्रेशन फॉर्म जारी किया जाए और एक व्यक्ति एक बार में एक ही इनग्रेशन फॉर्म भरेगा जिससे कि मतदाता सूची का शुद्धिकरण भी होगा अगर उनका नाम गलत लिख गया है तो वो भी वो सही कर सकते हैं अगर उनकी फोटो ठीक नहीं है तो वो भी सही कर सकते हैं अगर उनका पता ठीक नहीं है माता पिता का नाम ठीक नहीं है तो वो भी ठीक कर सकते हैं। तो ये रही एस आई आर की आवश्यकता यारेरा तव इंडम அம்மா அப்பாவினுடைய பெயரை தவறாக இடம்பெற்றிருந்தால் அதனையும் அவர்கள் மாற்றிக்கொள்ளலாம் இது போன்ற பிரச்சனைகளுக்கெல்லாம் வாக்காளர் பட்டியல் சிறப்பு திருத்தம் அவசியம் உதாரணத்திற்கு ஒரு வாக்காளருடைய தந்தையினுடைய பெயர் சக்கரவர்த்தி ஒரு இடத்தில் அவர் வேறு ஒரு இனிஷியல் கொடுத்து சக்கரவர்த்தி என பதிவு செய்திருக்கிறார் மற்றொரு இடத்தில் பி சக்கரவர்த்தி என்று தன்னுடைய தந்தையின் பெயரை பதிவு செய்திருக்கிறார் இப்படி பல விஷயங்கள் அடங்கியிருக்கிறது இவற்றுக்கெல்லாம் எஸ்ஐஆர் என்று சொல்லப்படுகின்ற வாக்காளர் பட்டியல் சிறப்பு திருத்தம் அவசியம் ऐसे लोगों के फॉर्म वापस नहीं मिले और सात करोड़ चौबीस लाख फॉर्म वापस मिले तीस दिन के अंदर इनमें से एक सवाल यह था कि कितने नेपालीज हैं और कितने बांग्लादेशीज पहली बात तो मैं स्पष्ट कर देना चाहता हूं कि भारत के संविधान के अनुसार सिर्फ भारत का नागरिक ही एमएलए एमपी का चुनाव कर सकता है किसी और को यह अधिकार किसी और देश के नागरिक को यह अधिकार प्राप्त नहीं है अगर ऐसे लोगों ने इनिग्रेशन फॉर्म भरा है तो एसआईआर की प्रक्रिया में अपनी पात्रता सिद्ध करने के लिए कुछ दस्तावेज भी मांगे गए जिनकी गहन जांच तीस सितंबर तक होनी है और ऐसे केस में जो ऐसे लोग हैं जो कि हमारे देश के नहीं हैं, गहन जांच के दौरान वो पाए जाएंगे और निश्चित तौर से उनका वोट नहीं बनेगा पत्र இந்திய வாக்காளர் பட்டியலில் பெயர் சேர்க்க வேண்டும் என்றால் அவர்கள் இந்திய குடியுரிமை பெற்றவராக இருக்க வேண்டும் அப்படி யாரேனும் வங்கதேசத்தை சேர்ந்தவர்களோ அல்லது நேபாள நாட்டை சேர்ந்தவர்களோ வாக்காளர் பட்டியலில் பெறுவதற்கு தங்களுடைய படிவத்தை பூர்த்தி செய்திருந்தால் அதற்கு பல்வேறு ஆவணங்கள் ஆதாரங்கள் கேட்கப்படும் அந்த ஆதாரங்களை பூர்த்தி செய்தால் மட்டும்தான் அவர்கள் வாக்காளர் பட்டியலில் இடம்பெற முடியும் ஆனால் இந்தியாவை பொறுத்தவரை அத்தகைய சூழலோ கேள்வியோ இடம் பெற வாய்ப்பில்லை